तो हाय दोस्ती में जातर मन टाइगर फाइनली जाते पूरा भूले करे नया साल के हमें भूले जाते पूरा बड़े जर मस्त लगी धमाका पूरा मचाबो। और हमार पार्टी मन सब हैं कुदा हम भी बड़े खुश लगाते कुदा और नया साल के समय हैप्पी नहीं और हमें जाते भूले के लिए मजा से मजा आवते। हमार के सूरज सब पार्टी में देखे पूरा कुदा है पूरा और हमें जाते पूरा आगे मिलवान करे थोड़ा सा मजा से मजा लगी बता दियो अभी। हाय दोस्ती मान मैं बहुत दिन के बाद आई जाहूँ यूट्यूब में। मैं एखन बहुत लंबा टूर कुछ मैं प्रोजेक्ट में काम करा था, इससे कोई बात ना कर। लंबा वाला प्रोजेक्ट में हमें आइल हमारे गोटे फिल्म वाला शूटिंग चला थे तो कर लगे मैं वीडियो सीडियो में आवे नहीं पड़ा था, माफ करवा कॉमेडी वाला वीडियो भी आवे नहीं पड़ा था। तो वही बीच में हमार चश्मा लगा लो भाई। तो मैं गोटे आवाज गोटे फिल्म में फिल्म करना के नी काउन इस थमा बचाए के रही। तो ये फिल्म में हमें थोड़े तर काम करा थे तो आधा उधर जाए तो पूरा हुई तारा और खान तो कहाँ से टाइम तो दवा नहीं होते परब परब में भी। तो वह वीडियो चक्कर में हमारे कॉमेडी वीडियो आवे नहीं पड़ा थे, लेकिन हम गोटे फिल्म में काम करा थे काट। पूरा रेडी हुई के लिए पूरा बता दे मुन्ना के बता तो बता दे। तो एखन हमें जाते पूरा घर से निकल जाए और एखन जाते हमें महिंद्रा डैम कांसबहाल डैम। तो एखन हुआ हमें वीडियो बना और फोटो शूट हुआ और डांस वांस करा पूरा जब पूरा नया साल पूरा मजा लग जाता है। नया साल पूरा नया नया दिन के तो मजा लगाते एखन जाते रास्ता में है आई। तो और हमें मजा से मजा लगा पड़े डैम में मजे बहुत बड़े जोर खुश लगा थे पूरा बड़े जोर खुश लगे। और हमारा ग्रुप और हमारे पार्टी में हलाली फाली सब आए रहे और हमें जब डांस पूरा बड़े जोर गरम निकला तो हमें रील्स बड़े बनाते हमें खास करके रील्स बनाई जाती है इसके दिन में बड़ा हमारा रील्स में फेमस है बोला हम क्या है पूरा गड़े और मजा से मजा लगा बोला हमारा डैम में भी लगा। I'm messed up in the worst way. Don't feel like I could take on the world and make it better. Oh, हाय दोस्ती मन जान रहा हूँ टाइगर फाइनली हमें पूरा यहाँ डैम में पहुँच गए। एंट्री धमाका पूरा हमारे पार्टी मन सब पूरा मार दिली पूरा हिने पूरा एंट्री जोर से मारली कहे एक बात नहीं पूरा। और हमारा नया साल में पूरा खाली खाली रहे पूरा खाली है सिर्फ से पूरा खाली है पूरा बैकग्राउंड पूरा खाली है। और हमें तो पूरा एखन एंजॉय लगा और हमें पूरा फोटो वोटो है पड़ी और डांस पूरा पूरा करा पड़े। और हमारे पार्टी मन से मिलवाए दिल पार्टी मन मुन्ना भाई डीएक्स मुन्ना गड़ी हमारे एनएस मुन्ना बता दे भाई। तो जय धर्म जय जीसु जोहार। तो हमें एखन फाइनली पहुँच गेली कांसबहाल डैम। गाड़ी देखे एक बार भाई हीरो गाड़ी भाई मॉडिफाई करल जाए। तो एखन हमें पहुँच गेली कांसबहाल डैम। तो एखन फोटो हुआ सब करा कहाँ जा भाई चला था चला। तो एखन हमार सूरज कहाँ ले गए थे होने जा फोटो बनाए चल। तो हम एखन चल गेली आगे में हमें नया मदरिया डैम में पूरा एक नया कांसबहाल डैम एक नया पर सीन बनी है हमारा वही बटे हमें चल जाते बुले और धमाका धमाका हुई हमार सूरज तो पूरा बेजी वाला है भाई। और हमें पूरा सीनरी ब्यूटीफुल है दिख लो पूरा मस्त मस्त वो जगह है सुन बात ना किसी बात नहीं। और हमें गाड़ी घुमा ले और जाते हुए सीन बटे और मजा से मजा लेगा पूरा। और नया सब्सक्राइब और ठेलते रहा रे और रास्ता में निकल के और नीचे बड़े नहीं मैं आए रहो ना एक बार ना पानी में भीग जाते रहे। हाँ पानी भीग भीग के जा रहे नया सीन बटे जाते हमें खपचे बटे जो भी इन्हें माल लिया बा सुविधा साथ में मजा ले बा भाई समझ रहे हो ना बात को। और मौके भी दिख लवा और का मजा से मजा हमार हवा थे डैम में ये जंगल झुंड बटे आई थी कांसबहाल डैम में सीनरी तो मजा आवा थे बात नाखे नहीं आ मजा नाखे। फाइनली हमें नया किनार में आ दे नया जगह बटे आए गए डैम हमें सीनरी पानी छुई दो खाना मजा से मजा लिख जाती पूरा पूरा नया साल में बड़े जोर एंजॉय कर थी हमें पूरा भाई। हमारे पार्टी वन सब आए जहाँ पूरा मौका तो बड़े जोर लगा थे मौके भी खुश लगा थे। और हमारे डेस्क में दिखला आगे आगे जाते रास्ता दिखवाते गोटे भाई। और हमारे डैम हिने ब्यूटीफुल है पूरा देखे पूरा मस्त सीनरी जगह दिखवाते और जंगल झोड़ नीचे डैम कर किनार सेट लेंगा बटे आबा तो रे पाबा हमार नया सीनरी होने जाते से बटे और हमें मजा लेगा पूरा एंजॉय करा पड़े। और ब्लॉग में हमारे बने रहा और नवीन टाइगर सर सब्सक्राइब और ठेलते रहा भाई मने रे मौके तो मजा से मजा आवा थे पूरा। तो हाय दोस्ती मन चलत रहल टाइगर। फाइनली हम डैम जगह पहुंच गेली। डैम के का नाम जल्दी बता दे भाई। का डैम? कांसबहाल डैम। कितना मजा लगा कहे कि नहीं। डैम में हमारा पूरा नया सीनरी बन जाए। देखे एक बार भाई व्यू हमारा देखे पूरा बड़े जोर धमाका चली। हिया में वीडियो शूट अब बनला खोले पूरा एक से कब और हमें पहले बार आए जाही। हमारे दर्शक मन दिखल चाहिए पूरा मजा से मजा लगे और कमेंट करना, लाइक शेयर करते रहा और मजा से मजा लगा। और हमारे पार्टी पर बना था एक काम एक करा था और हमें मुन्ना भाई बता दे गड़ी तुम कह दे गड़ी बताओ। तो एखन हमें रील्स बने जाथिल। तो एखन हमें और का कहबो, एखन तो हमें रील्स में बिजी है उमन फोटो में और उमन का गोटे करा था उमन। तो हमें एखन फोटो मन हुआ पर का करब और हमार व्यू के दिख देवा। और अगर हने पूरा देखे कर भाई के हमार कंसबहाल डैम के रेसन बना था बीच में हमार हिने उ बट से रास्ता से आबा और ई बट से हिने से जाबा। हिया देखबा हिया फोटो शूट पूरा चली और एगोटो हमार पहले बार उन्नति होते कंसबहाल डैम में। सबसे मजा से मजा आई देखे वीडियो पर व्यू मन डांस वांस हुई हमार और हमार ब्लॉग में कंटिन्यू रहा रे। और हमें जब पखर जा बादे इंजॉय पूरा मजा ते लेगा पर।